खुशखबरी है, आप दादा बनण आले हो। अच्छा? हाँ। पहले तो तू रात में 10 बजे आके बड़या करता घर नै, अर इब रोज 6, 6:30 बजे आ ले है। घर चलाने वास्ते कमाना पड़े है। जिसकी घर में इतनी सुंदर बीवी हो, उसका के काम करने का जी करेगा? और मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, या बात तेरे मेरे बीच में रहनी चाहिए। तन्ने शर्म नहीं आई? थोड़ी बहुत भी नहीं सोची अक माँ बाप के ऊपर के गुजरेगा, तेरी बहू के ऊपर के गुजरेगी? अगर एक दोस्त हमसफर बन जाए ना, तो जिंदगी आसानी तै कट जाए है। एक काम कर, मन्ने जहर लेके दे दे। बाबू। मैं मर जाऊंगा खा पी के। बाबू, इसी बात करण लाग रहा है तू? तो मेरे पै तेरी हालत कोनी देखी जांदी। एक बार देखियो, इस फाइल में सब किमे ठीक है ना? इन फाइलां में घुसी रही है। शादी के तो थोड़े दिन रह रहे हैं, शॉपिंग कानी भी ध्यान दे ले। तो शॉपिंग हो जाएगी बाद में, इबे कौन सा देर हो रही है? देर तो कोनी हो रही, पर मैं न्यू चाहूँ हूँ तू तेरी हर मनपसंद चीज लेके आवे। हर मनपसंद चीज खरीदने में टाइम लग गया करे। मन्ने कोनी खरीदना कुछ भी, मैं तो न्यू ए ठीक सूं। कड़े ठीक है तू, उन पाछली बातां ने भूल जा, सब क्या है ना तू। ना भूला जा, के करूं, दिमाग तै निकलती ना है। ये तो भूलना पड़ेगा। इब नहीं दो दिन पाछे एक नया सिरा तै नई शुरुआत के गैल ने नई उमंग के साथ में जीवन की नई शुरुआत करनी है। करनी है, मन्ने भी बेरा है, लेकिन मन्ने कुछ ऐसा लग रहा है, जिस दिन तै अपना रिश्ता होया है ना, उस दिन तै तेरा काम पै तै बिल्कुल ध्यान हटण लग रहा है। काम सारी उम्र करना है। हो बाबा, ये फाइल बता दे, ठीक सै या नहीं है? छोड़ इन फाइल फुइलां ने, तू बंद कर इन्हें। देख। तू सिर्फ मेरे में ध्यान दे, फाइल का काम मैं आप संभाल लूंगा। देख, गिफ्ट लेके आया तेरी खातर। एक ऐसी भी वो घड़ी थी, क्या ज़माना था। अरे कित गई? के बात होगी? क्यों आवाज लगाण लाग रहे हो? अच्छा, घर आली है मेरी, आवाज भी नहीं ला सकता? हाँ तो बताओ तो, के काम है? मन्ने गैस पर सब्जी चढ़ा रखी है। एक बार आंख बंद कर। मेरे पर टाइम कोनी, मन्ने रोटी बना लेण दो। क्या बोल्या हूँ मैं? एक बार आंख बंद कर। अब खोल। राजस्थानी चूड़ियाँ। मेरी सुंदर सी बीवी के लिए सुंदर सुंदर चूड़ियाँ। किसा लगा मेरा सरप्राइज? सरप्राइज तो अच्छा था, लेकिन क्यों लेके आए हो? मेरे पर चूड़ियाँ बतेरी है। अरे पागल, जयपुर टूर के ऊपर गया था, उत की प्रसिद्ध चूड़ी है ये। और मेरी प्रसिद्ध बीवी खातर प्रसिद्ध चूड़ी तो होनी चाहिए ना। ज्यादा मक्खन नहीं मारण लग गया आजकल? दूसरा मक्खन मारूंगा ना, तो फिर तेरे जलन होगी। मेरे कोई दिक्कत कोनी हो, दूसरी छोरी फंसा सको हो। अच्छा? बिल्कुल। और वैसे भी मन्ने मेरे घर का काम करना है, मन्ने थारे तै मतलब ही के है। अर ये चूड़ी भी जाके किसी और ने पिरा लो, मैं तो न्यू ए ठीक सूं। ना, ये तो तेरे हाथ में सोहनी लागेंगी। न्यू बोलण लाग रहा है, जणा मैं किसी और वास्ते भेज दूंगी तन्ने, घिट्टी पे गूंठा देके मार दूंगी। वो तो मन्ने बेरा है। बेरा ही तो कोनी ने, जदे तो इस तरह की बात करो हो। बेरा होंदा ने, तो थम दूसरे का जिक्रा भी कोनी करो थे। और इस चिमटे तै ने थारी जीभ काढ़ लाऊंगी, जे आगे दोबारा जिक्रा कर दिया। ठीक है, ये पहन के बता। ठीक है। तेरी मेरी यारी यारा नहीं हो निभै। पहल्यां ए तै रस्ते अलग कर ल्यां। पहल्यां ए तै रस्ते होगी छुट्टी लाडो? हाँ दादा। आज तेरा दादा तेरे खातर बेरा के ले आया? के लाए? जो तन्नै सब घणी पसंद सै, चॉकलेट। दोनों ले ले, दोनों तेरी ए सैं। मैं के खाऊं सूं? चॉकलेट तो ठीक सै दादा, पर मन्नै आपतै एक बात बताणी थी। बोल ना बेटा, के बात सै? मेरा नाना मेरी मम्मी की शादी की बात करे था। शादी की बात? आप? हनुमान? कुंदू जी, आप आड़े? बेरा हनुमान के, जो लिख रख्या हो ना किस्मत में, वो एक ना एक दिन जरूर पूरा होया करे। देख, नियति नै आज फेर हम मिला दिए। नियति नै मिलाए भी, वो भी किस मोड़ पे। सब किमे हाथ तै छूटण लाग रहा है। हाँ, गुड़िया बतावै थी मेरे तै, आप रजनी का दोबारा ब्याह करण लाग रहे सो। यो ए मंजूर है नियति नै। हनुमान जी, के इस नियति नै हम बदल नहीं सकते? के राज अर रजनी दोबारा एक नहीं हो सकते? मतलब? मतलब देख ल्यां हाँ, एक छोटी सी कोशिश और करके, अपने सारे प्रयास करके, के बेरा वे दोबारा एक हो जाए। कुंदू जी, चाहूँ तो मैं भी न्यूए हूँ, पर वा रजनी मानै तो कोनी। नाना, वो काम मेरा है। देख्या, जब भगवान सारे रास्ते बंद कर दिया करे ना, एक उम्मीद की किरण छोड़ दिया करे। अर म्हारी पोती वाए किरण सै। मन्नै भी न्यूए लाग्गै कुंदू जी, डूबदे नै तिनका सारा दिखण लाग गया। जा बेटा, आज नाना आ गया ना, आज नाना गैल जा। बहुत जल्दी तेरे पापा तै मिलेगी तू, दादा तै तो मिल ली। दुख जाएगा, सुख आएगा, दुख जाएगा, सुख आएगा। माँ। हाँ। इसके साथ क्यों दुखी हो रही है? नए फरसे घलेंगे इसमें। भाई, फेर कुण ल्यावैगा? पड़ोसियां नै कहूँ? माँ, मैं ऑफिस का काम संभालूं अक घर का? बाबू नै कह देती, ल्याता। तेरा बाप आप घर में पैर ए को डटै ना उसका, घर का काम के दिखै सै उसनै? संभाल ल्यो ढूंढ नै। बाप बेटा क्यों दुखी हो रहे हो दोनों के दोनों? का छोड़ द्यो, बाबे बण जाओ। तो रहण दे। रहण दे। के हो गया? यो आ गया एक मुंह नै लटकांदा। ये फरसे कोनी ल्याए जांदे नए, दुखी हो रही मैं। फरसे तो ले आऊंगा। फरसे तो पाछै ही ल्याइए, पहले मन्नै न्यू बता दे, तू जा कित रहा था? तड़कै ही लिकड़ कै जा है, बेरा ना के बाजरे की रुखाली करदा हांडे जा है। अरे, कोमल तै मिलण जाया करूं। कोमल? इब या मेरी शौक आली या कुण आगी? नई नई पावै के तन्नै? किसी बात करण लाग रही सै, तन्नै मैं इसा लगा लिया। तो फिर बाबू, कोमल कौन है? पोती है म्हारी। हाँ? तेरी छोरी। पोती? रोज उसे तै मिलण जाया करूं स्कूल में। जब तै वा देखी सै, मन्नै और कुछ दिखता ए कोन्या। उसके सहारे जी लाग जाए दो घड़ी। अच्छा स्याणा, तेरी पोती है के वा? मेरी के मना लागती? आज ताईं तन्नै बताई क्यों कोनी अक म्हारै पोती भी है? मन्नै कोन्या मिला के ल्यावै? मेरा भी तो जी करै मेरी पोती तै मिलण नै। अरे, ल्याण की तो सोचूं था, पर आज भगवान नै मेरा वो हक भी खत्म कर दिया। मतलब, के हो गया? मतलब, रजनी दूसरा ब्याह करण लाग रही है। हाँ? हाँ, कोमल बतावै थी। अर फिर हनुमान तै भी मिल लिया था, वो भी न्यूए कह था। स्याणा, उसनै न्यू कोनी देख्या कि मेरै बेटी हो रही है अर मैं दूसरा ब्याह क्यों करूँ? मेरी बेटी नै कौण ले जावैगा? दूसरे के बालक नै कौण अपणाया करै? जिस गैल वा ब्याह करेगी ना, उसनै सारी सच्चाई का बेरा सै, फिर भी वो उसनै अपनाण नै तैयार हो रहा है। फिर श्याणा, एक बार रजनी तै बात करके देख लो ना, जै वा मान जा तो। ना माँ, जै वा उसके साथ राजी है ना, और उसके साथ रह के खुश है, तो रहण दे। या तो भगवान नै मेरे तै मेरे गुनाह की सजा दी है। श्याणा, अब सारी बात इसकी ना सुणो। ये भी मौका है अपणे पे, देख लो करके बात, मन्नै ले चालो, अपणी पोती नै ले आवांगे। पतंग की डोर हाथ में छूट ली पिंकी, कुछ ना हुई। तेरे जाने का गम और ना आने का गम, फिर ज़माने का गम क्या करें? राह देखे नज़र रात भर जाग कर, पर तेरी तो खबर ना मिले। बहुत आई गई यादें, मगर इस बार तुम्हीं आना। बेटा, मन्नै बाहर क्यों लेके आई कोमल तू? मन्नै आप तै कुछ बात करनी है। बता बेटा, क्या बात करनी? आप मेरी मम्मी तै शादी मत करो। क्यां तै मेरी बेटी? मेरी मम्मी मेरे पापा तै बहुत प्यार करै है और मेरा पापा भी। बेटा, तेरा पापा प्यार करदा था हमने, तो तुम सब एक साथ में नहीं रहो रे? के बेरा उनकी के मजबूरी थी। मेरा दिल कहवै है कि वे बहुत जल्दी एक होण आले हैं। आप प्लीज इस शादी खातर नाट दो। ए मेरी बेटी, तू किस धर्म संकट में डाल है मन्नै? तू छोटी सी है अर कितनी समझदारी की बात करण लाग रही है। तन्नै तो मेरे तै भी सोचण पे मजबूर कर दिया। लो मान लिया हमने, है प्यार नहीं तुमको, तुम याद नहीं हमको, हम याद नहीं तुमको। ले चल, माटी का घर बनावांगे। चल। मैं तो ताजमहल बनाऊंगी। मेरा घर तेरे तै बड़ा होगा। देखांगे। कोमल बेटा। हाँ जी अंकल। ठीक है बेटा तू? हाँ अंकल, मैं तो ठीक हूँ। कौन सी क्लास में पढ़ते हो? फिफ्थ क्लास में। अंकल, आप कौन हो? मेरी मम्मी नै अनजान लोगां तै बात करण खातर नाट राख्या है। बेटा, मैं अनजान नहीं हूँ। मेरे बाग की ऐ नाजुक डाली, तुझे हर पल नई बहार मिले। आप तो बहुत प्यारे हो। ये आपकी फ्रेंड है? हाँ। कोमल, भीतर चाल तू। चल खुशी, तू भी। के लेण आए हो तम उरे? हम तो बस यहाँ तै गुजर रहे थे और दोनों बच्चे यहाँ खेल रहे थे, तो बस 2 मिनट बात कर ली इनसे। इसमें बुराई के है? बात बालकां की कोनी। नू बता, इसकी गेल के रिश्ता है तेरा? के लागै है तू इसकी? ये मेरे सब तै अच्छे दोस्त हैं। दोस्त? हाँ। मन्नै तेरे तरीके तै नू तो कोनी लाग रहा कि यो तेरा दोस्त सै। वो तो अपनी सोच है। सोच कोनी, इसकी तो आदत थी जगह जगह मुंह मारण की, लेकिन थारी आंख बंद होया करै के, जो तम किसे नै फंसा लो, हैं? तू पागल वागल है के? पागल तो मैं थी, जदे तो यो इंसान मेरी आंख्यां में धूल झोंकदा रहा। अर आज भी देख ले, 10 साल बाद भी यो ऐसा का ऐसा ही है। धोखेबाज किते का। बिना किसे तै सोचे समझे ये बात नहीं बोल्या करें। तू जाणै भी के इसके बारे में, जो इतना भला बुरा कहण लाग री इसनै? तू इसनै इतना नहीं जाणदी जितना मैं जाणू हूँ। मेरा पति था यो एक टाइम में, लेकिन तू के समझेगी? बिना रिश्ते के किसे के गेल रह है, उसकी गेल सुबह सांझ गाड़ियां में घूमे है। थारे रिश्ते ने के नाम दे दूं? दोस्ती का? इसने दोस्ती का नाम कोनी देंदे, इसने रखेल बोल्या करें। तू इसकी रखेल है। अपनी जबान संभाल के बात कर, समझी? मैं तो जबान संभाल के बात करण लाग रही हूँ। एक बै अपने गिरवान में झांक कि तू के करण लाग रही है। एक लड़का लड़की अगर साथ में रहवे हैं, काम करे हैं, तो एक अच्छे दोस्त भी हो सके हैं। यूं नी गलते मतलब हो। यो दोस्ती की आड़ में ना लोगां ने धोखे देणे तो सीख लिए, लेकिन उन्हांने या चीज कोनी पता कि कदे ना कदे तो सच्चाई सामी आवे ही है। सच्चाई? सच्चाई के है, वा तू ही बता दे फिर। अपने दिल तै पूछ के बता दे, इसते प्यार कोनी करती के तू? के बात? क्यां तै नजर चुरा ली? जो सच है ना, वो सच रहेगा, कदे कोनी बदला जा। लेकिन मैं भी बोलण किस तै लाग रही हूँ, कुत्ते की तो हर जगह मुंह मारण की आदत होया करे, अर वो ही अपना काम ए करण लाग रहा है। रजनी, तू किसी बात करण लाग रही है? यो इंसान ना तो काल गलत था और यो ना आज गलत है। और रही बात तेरी कि तू मन्नै रखेल कहवै है, तो एक बात सुन ले, अगर मीरा कृष्ण की रखेल है, अगर राधा कृष्ण की रखेल है, तो कोई बात कोनी, मैं खुद नै रखेल मानण नै तैयार हूँ। लाई भी ना गई रे, निभाई भी ना गई। ताने मारे सै जहान मेरे सारा। मनीषा, तेरी मेरी न्यू टूट गई हीरिए। क्या हो गया? रोण क्यों लग रही तू? रजनी आई थी, अर वा लेगी कोमल नै। बरते तारा। चलो। एहसास नहीं तुझको मैं प्यार करूं कितना, कर दूंगा राज! राज! तुझे पागल, चाहूंगा राज! सनम राज! इतना। दामन ना कभी छूटे। आप राज नै क्यूकर जाणो हो? अर कौण हो आप? राज मेरे साथ कंपनी में काम करया करदा। कंपनी में काम करया करदे? अर तेरा यो हाल होया के तेरे गेल? मन्नै मेरे कर्मां की सजा मिल रही है। मन्नै राज गेल बहुत गलत करया। आज यो उन्हें कर्मां का फल है जो मन्नै उसकी गेल करया। के करया ऐसा तन्नै? और के कर्म? मेरे कुछ समझ में ना आंदी। साफ साफ बता, बात के है? मैं और राज नैनीताल गए थे और वहाँ पे तू चुप हो अर मेरे गेल चालिए। रजनी, रजनी! मेरे घर में किस तरह? किसने बुलाया तुझे? घटिया औरत कहीं की, तुझे यहाँ आने की हिम्मत भी होगी? तू घटिया, अर तेरी सोच, अर उस दिन कितनी बड़ी बड़ी बात मारै थी ना, आज मैं बोलूंगी अर तू सुनेगी। तेरी इतनी औकात कि तू मन्नै सुनावेगी? या तो उरै तै अपने आप चली जा, नहीं धक्के मार के काढूंगी तन्नै मैं। औकात की बात तू ना ए करै रजनी, तो ही ठीक है। वो तन्नै ही बेरा तेरी के औकात है, अर मन्नै ही मेरा बेरा है। अर रही बात आड़ै आण की, तो मन्नै भी शौक ना है तेरे इस महल में आण का। मैं सिर्फ सच्चाई पै तै पर्दा हटाण खातर आई हूँ। देख इसनै, जाणै है इसनै। तू? देख इसनै, पिछाणै इसनै। या वाए है जिसने तेरे अर तेरे पति के बीच में दरार खड़ी कर राखी है। बता इसमें सच्चाई के है? बोल। आपका पति निर्दोष है। उसकी गेल जो कुछ भी करया, वो सिर्फ एक साजिश थी। मेरे उसके पैसों का लालच आ गया था। मैं सोच्या कि इसके धोरै इतने पैसे हैं, तो कुछ एक मेरे हो जाएंगे, तो के जावै। तो इस करके मन्नै उसके खाणे में बेहोशी की दवा मिला के उस गेल गलत फोटो खींचे और उसते ब्लैकमेल करया और उस पे पैसे मांगे और उससे मैंने पैसे ले भी लिए थे और मैं उड़ै तै चली भी गई थी। उसने मेरे ते पूरे 10 लाख रुपये दिए थे और वे 10 लाख रुपये मेरे किसे काम ना आए। आज ये जो मेरी हालत है, यो मेरे कर्मां का फल है। तेरा पति निर्दोष है, उसकी गेल अपना घर बसा ले, मन्नै माफ कर दे। सुण ली या और सुणना बाकी है? बहुत घमंड है ना तन्नै तेरी औकात पे। तो सुण, मन्नै मेरे अब तक की जिंदगी में तेरे तै ज्यादा गरीब औरत ना देखी, जिसकी किस्मत में ना तो पत्नी बणन का सुख है और ना एक घर की बहू बणन का सुख है। रे घटिया औरत, एक पति पत्नी के बीच में विश्वास का नाता होया करै, अर तन्नै तेरे पति पे विश्वास नहीं करया, किसे दूसरे की बातां में आके तलाक लेण तक पहुंच गई तू। अर 10 साल अपणे पति तै दूर रह ली, खुद तो दूर रही रही, उस छोटी बच्ची का के कसूर था, अपणे बाप तै दूर कर दिया तन्नै, के मिल्या? आदमी चाहवै तो 100 लुगाई खड़ी कर सकै है, अर राज के पीछे तो हजारों लड़कियां पागल हैं, उसमें तै एक पागल मैं भी थी। उस खातर मैं जान देण नै भी तैयार थी, लेकिन उसने कदे मेरी तरफ आंख उठा के भी नहीं देख्या। अगर उसके लफ्ज पे कोई नाम था, तो वो सिर्फ तेरा, कि मैं उसका हूँ। बेशक मेरे तै दूर है, लेकिन इस दिल में जगह सिर्फ उसकी है। इतनी कोशिश करी मन्नै कि तू इसके दिल दिमाग तै लिकड़ जा, पर नहीं, वो तन्नै ना भूल सकता। अर इसा इंसान होणे के बाद भी तेरी लाइफ में तू के करण लाग रही है? किसी अनजान के कहण पे अपना घर उजाड़ दिया। के औरत है फिर तू? तू औरत का नाम पर धब्बा है, धब्बा। बेबे, इब भी टेम है, सुधार ले अपनी गृहस्थी नै। हाँ, राज तेरी बाट देखण लाग रहा है, अपना ले उसनै। वो कल भी तेरा था और आज भी तेरा है और आगे भी तेरा ही रहेगा। बावरे नैना भरे रहे रात भर। ओ बावरे नैना। देख, मैं बस आखिरी बात या कहूंगी कि जा, सोए जागे, जागे अपना गृहस्थी बसा। सोए, जाने किस बात पर सोए, जागे, जागे सोए, जाने किस बात पर। मन खुश भी है, बेचैन भी, उलझन कैसी दिन रैन की। अब तू ही आके बोल कान्हा, गांठें सारी खोल, तू जो कह दे जल जाऊं इस आग पर। हे हो। रजनी, तू ठीक सै बेटी? टूटे दिल के टुकड़े लेकर तेरे दर पे ही रह जाऊंगा। मैं फिर भी तुमको चाहूंगा। आगी तन्ने याद? इस घर में दुबारी आण खातर पूरे 10 साल लागे तन्ने। गलती होगी जी मेरे पे। तेरे पे किसी गलती होगी पगली? गुनाह तो मेरे तै हो रहा है, उस चीज की माफी मैं मांगू तेरे ते। कोई गुनाह कोनी हो रहा, जो कुछ भी था सब गलतफहमी का शिकार होया, जिसके वजह तै म्हारे बीच में दरार आई अर हम दूर हो गए। मेरे तै गलती नहीं, मेरे तै पाप हो रहा है। ना मैं उस दिन उस पार्टी में जाता, ना वो सब कुछ होता, और ना तू मेरे तै दूर होती। अर तन्ने गलत भी के करया था, जब तेरे जगह और कोई भी औरत होती ना, वा भी बर्दाश्त ना करती। चुप हो जाओ, कुछ गलत कोनी करा तमने। गलत सिर्फ उस छोरी ने करा था, पीसे के लोभ में आके थारे पर झूठा इल्जाम लगाया। उसने आपके खाणे में नशे की दवाई मिला दी थी अर इस कारण उसने आपका फायदा ठाया। अर जो मेरे इन पापी कानों ने सुन लिया, अर फिर मैंने अपना रिश्ता खत्म करके एक बार भी पलट कर न्यू कोनी देखा, के सच्चाई है अर के नहीं। मन्ने जाणा नहीं चाहिए था इस घर में तै, लेकिन मैंने इस घर तै जाके इतनी बड़ी गलती करी है। एक सास के रूप में माँ, ससुर के रूप में बाबू अर पति के रूप में राम, ये सारे अपने आप तै दूर कर दिए। कोमल को सब तै दूर राखा सिर्फ इसे गलतफहमी में। कोई बात ना बेटी, जो दिन बीत गए उन्हें भूल जा। म्हारा भी बहुत दुख होया उस बात का, पर आज मेरे घर में आगी ना, तो मन्ने बहुत खुशी है। श्याणा, मन्ने माफ कर दे। मैंने एक बणी बणाई बातां पे विश्वास करके अपणा घर उजाड़ दिया। एक बै भी कोनी सोचा कि मैं के करण लाग रही हूँ। रजनी, तू अपनी जगह सही थी। कह तो दी यार, गलतफहमी किसे का घर उजाड़ सके है। एक बेटी बणा कर राखी थी, अपणे सारे फर्ज निभाए, लेकिन मैं अपणे सारे फर्ज भूल गई कि एक बहू के के फर्ज होया करे। आपने मेरे तै कही थी कि जद भी कोई मुसीबत आवे ना, तो मैं तेरी गेल खड़ा हूँ, लेकिन मन्ने किसे पे विश्वास कोनी करा। चली गई इस घर तै मुंह मोड़ के। कोई बात ना बेटी, वो न्यू कहा करें, आदमी जब जागे ना, जब बस सवेरा हो जाया करे। अर हम तो हमेशा ते तेरे गैल थे। के कही थी हनुमान जी मन्ने, म्हारे स्यामी एक आशा की किरण आई सै। कितना अच्छी ढाल अपना फर्ज निभाया सै इसने। थारी अमानत थारे धोरै है जी, इब संभालो इन्ने अर मन्ने इजाजत दो। न्यू इजाजत ना देवां, आज तो खुशी का माहौल सै। एक तो श्री राम था, 14 साल का वनवास काट के अपने घर नै आया था। अर एक या मेरी बेटी सीता सै, 10 साल में म्हारे घर नै आई सै। आज तो हम घर नै घी के दीवे जलावांगे। जिस तरह श्री राम जी जब आया था, पूरी अयोध्या नी चमकण लागी थी, न्यूए आज म्हारा घर चमकेगा अर सारा गाम देखेगा। हाँ जी। आज तो आपने डटना ही पड़ेगा म्हारे धोरै। बावरे नैना भरे रहे रात भर, सोए जागे जागे सोए, जाने किस बात पर, सोए जागे जागे सोए।